जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान है अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली क्रमांक 13 के प्रश्न क्रमांक 13 ला हल करके समझाहूँ। ठीक है, आप मन ला अंग्रेजी म बताऊँ तो आप मन ला मैं क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के क्वेश्चन नंबर 13 ला सॉल्व करके समझाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे प्रश्न क्रमांक 13। ये का बोलथे, किसी संख्या का 75 प्रतिशत 600 रुपये है, तो वह संख्या ज्ञात कीजिए। ठीक है, किसी संख्या मतलब कोई भी संख्या के 75 प्रतिशत कतका हवय, 600 रुपया, अउ वो संख्या ला का करना है, ज्ञात करना है। तो चलो संगवारी हो, ज्ञात करथन। तो एकर बर लिखबो हमन हा हल। ठीक है, हल लिखे के बाद का करबो, किसी संख्या का 75 प्रतिशत 600 रुपये है। ठीक है, तो हमन तो नहीं जानन, तो एमे लिखथन माना, माना संख्या X का 75 प्रतिशत, ठीक है, 600 रुपये है। ठीक है संगवारी हो, जेन संख्या हमन ला ज्ञात करे ल बोले रहिसे, वो संख्या ला का मान लेन हमन, X, कि माना संख्या X का 75 प्रतिशत 600 रुपये है। ठीक है, तो एला हमन हा जब जमा के लिखबो तो एला कैसे लिखबो, गणितीय रूप म। ठीक है, X का 75 प्रतिशत बराबर कतका हवय, 600। ठीक, तो अब का करव आप मन हा, ये X के X का मतलब गुणा, 75 के 75, प्रतिशत मतलब 1/100। ठीक, अब एती कतका है, 600। ठीक, अब आप मन का करव, ये दोनों ला समान संख्या से का करथन, भाग दे देथन। ठीक है, तो 25 तिया कतका होही, 75, और 25 चौक कतका होही, 100। तो का मिलिस, X गुणित 3, है ना, और एती कती है गुणित 1, और नीचे में का है एकर, 4। ठीक, और ये पर का है, बराबर करके 600। ठीक संगवारी हो, एकर आपस में गुणा करहू तो का होही, देखो ये X बस ला हमन ला ए पार ऐसे रखना है। ठीक, अब का होही, एती का है, 600 हवय, है ना, ये 4 के का होवत हे, एती बर भाग होवत हे। यदि एल पक्षांतर करके ए पार लाबो तो का होही, गुणा। 3 के का होथे, X मेरा गुणा, पक्षांतर करबो तो का होही, वहाँ के भाग। ठीक है, तो अब आप मन का करव, एला हल करव, 3 एकम 3, 3 दूनी 6, का मिलिस, 200 गुणित 4, 200 गुणित 4 ह कतका आही, 800। तो ये X के मान कतका मिल गया हमन ला, 800। ठीक, शुरू से समझे के प्रयास करव। का करे हमन हा, हमन ला प्रश्न दे रहिसे, किसी संख्या का 75 प्रतिशत 600 रुपये है। ठीक है, तो वह संख्या ज्ञात कीजिए। हमन का करेन, हल लिखेन, ओकर बाद हमन मानेन कि माना संख्या एक्स का 75% 600 रुपये है। ठीक है, अब का करेन, हमन एक गणितीय रूप में लिखेन कि एक्स का 75% बराबर 600। ठीक, एक्स का मतलब गुणा 75 के 75, प्रतिशत मतलब 1/100। अब का करेन, समान संख्या से भाग दे देन, 25 तिया 75 हो गए, 25 चौक 100 हो गए, एती 600 हवय। अब एक्स बचिस, एमेर 3 बचिस, एमेर 1 बचिस और नीचे में 4 बचिस। ठीक, और एती 600। अब देखव का होवत हे, एक्स के एक्स ला ए पार रखेन, 3 के एक्स मेर गुणा होत रहिस, पक्षांतर करेन, भाग हो गए। 4 के एक्स मेर भाग होत रहिस हे, जब ओला पक्षांतर करेन तो का हो गए, एती आके गुणा हो गए। अब 3 एकम 3, 3 दूनी 6, 2 और 2 ठो 0, तो 2 0 गुणा 4। ठीक है, तो कतका आइस, 800। तो ये एक्स के मान का मिल गया हमन ला, एक्स के मान मिले 800। एक्स के मान का मिले है, 800। ठीक, और ये एक्स ला कोन में लिखना है आप मन ला, ये वाला लाइन में आप मन अंतिम लाइन में एला लिखू। ठीक है, कि संख्या एक्स के जगह में का रही, 800। ठीक है, संख्या 800 का 75%, ठीक है, 600 रुपये है। ठीक है संगवारी हो, आप मन अंतिम लाइन लिखू, अतः ये 800 रुपये का 75% कतका आ जही, 600 रुपये। ठीक है, 800 रुपया के 75% कतका आही, 600 रुपये। ठीक संगवारी हो, तो ये तरीका से आप मन के, तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये प्रश्न ह हल होइस। 800 रुपये का 75% कतका हवय, 600 रुपये है। आप मन चाहो तो एकर जांच भी आप मन कर सकत हो। ठीक है, का होही, जब हमन 800 के 75% निकालबो तो कतका आना चाहिए, 600। तो चलो निकालथन 800 के 75%। ठीक है, 800 एमे ले निकाल देथन हमन हा, 800 का 75%। ठीक है, कतका ही देखत रहो। ठीक, 800 के 800 का मतलब गुणा 75 के 75, प्रतिशत मतलब 1/100। ठीक है, ये 2 0 एमे ले कट गए, 2 0 एमे ले कट गए, का बचिस, 8 गुणित 75, एकर गुणा करो तो 5 अट्ठे 40 के 0। ठीक है, हाथ, 5 अट्ठे 40 ही लिख देथन। अब एमा 7 अट्ठे कतका होथे, 56। ठीक है, तो 0 के 0, 6 अउ 4 10 के 0, हाथ में आय 1, 5 अउ 1 6। तो देखो संगवारी हो, ये 800 का 75% कतका आवत है, 600। तो ये तरीका से हमर जो उत्तर आए है वो ह बिल्कुल सही है। संगवारी हो, आप मन हा उत्तर के ऐसे जांच भी कर सकत हो। संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करत हूँ, यदि आप मन के समझ में आत होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन हा अच्छा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, और ना ही संगवारी हो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, ये वीडियो ला आप मन हा अपन माध्यम से अउ मोर माध्यम से वो लइका मन ला निशुल्क शिक्षा पाए म सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।